हेलो अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण ॾिसंदासीं त पाइथन में कंपैरिजन ऑपरेटर्स छा हूंदा आहिनि ऐं उन जी वर्किंग खे सम्झंदासीं। सभ खां पहिरियों थ्योरी आहे कंपैरिजन ऑपरेटर्स। These operators are used to compare two values and gives result in boolean true or false। यानी कंपैरिजन ऑपरेटर्स जेके आहिनि उहे ॿिनि वैल्यूज़ खे कंपेयर करणु या भेट करण जे लाइ यूज़ थींदा आहिनि ऐं कंपैरिजन ऑपरेटर्स हमेशह असांखे रिज़ल्ट जेको ॾींदा आहिनि उहो ट्रू हूंदो आहे या फॉल्स हूंदो आहे। सो कंपैरिजन ऑपरेटर्स जो रिज़ल्ट असांखे बूलियन डेटा टाइप में मिलंदो आहे ऐं पाण अॻु में पढ़ी आया आहियूं त बूलियन डेटा टाइप जेको आहे उहे सिर्फ़ु ॿ वैल्यूज़ ई पाण वटि रखी सघंदी आहे। उहे वैल्यूज़ आहिनि या त ट्रू या फॉल्स। सो कंपैरिजन ऑपरेटर्स असां वटि छहनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि। हिकिड़ो पहिरियों जेको क़िस्म आहे उहो आहे लेस देन, या ॿियो जेको उन जो ई मॉडिफाइड फॉर्म आहे लेस देन और इक्वल टू। ॿियो ग्रेटर देन और इक्वल टू। ऐं फाइनली असां वटि हिकिड़ो आहे इक्वल टू, जेको ॿ दफ़ा इक्वल साइन सां लिखियो ईंदो आहे, ऐं नॉट इक्वल टू जेको साइन ऑफ एक्सक्लेमेशन ऐं इक्वल साइन खे मिलाए करे लिखंदा आहियूं उनखे असां नॉट इक्वल टू पढ़ंदा आहियूं। सो हाणे पाण ॾिसूं था प्रैक्टिकली ये कंपैरिजन ऑपरेटर्स कीअं कमु था कनि। सभ खां पहिरियों असां हिकिड़ो वेरिएबल था क्रिएट कयूं। हुन वेरिएबल जी वैल्यू रखीसीं 5। ॿियो वेरिएबल बी क्रिएट कयोसीं, हुन जी वैल्यू रखी आहे लेट्स से 10। ऐं टियों वेरिएबल RES यानी रिज़ल्ट जे नाले सां हिकिड़ो वेरिएबल ठाहियो आहे ऐं उनखे असां असाइन था कयूं वैल्यू। कंपैरिजन ऑपरेटर जे ज़रिए हिकु इक्वेशन या एक्सप्रेशन था ठाहियूं A ग्रेटर देन B। हाणे जेकॾहिं असां ॾिसूं त A जी वैल्यू 5 आहे ऐं B जी वैल्यू 10 आहे। इन केस में A जेको आहे उहो ग्रेटर देन न आहे B जे, यानी 5 ग्रेटर देन न आहे 10 जे, त इन केस में रिज़ल्ट में असांजो फॉल्स स्टोर थींदो। छो त ग्रेटर देन जेको सिंबल असां ॾिनी आहे कंपैरिजन ऑपरेटर उनजो रिज़ल्ट इन केस में फॉल्स थींदो। ऐं जॾहिं असां हिनखे प्रिंट कराईंदासीं RES खे, त असांजो फॉल्स प्रिंट थींदो। तव्हां ॾिठो त RES जो रिज़ल्ट जेको आहे उहो फॉल्स प्रिंट थियो आहे। छो त 5 ऐं 10 खे असां कंपेयर करायो आहे ऐं जॾहिं असां ग्रेटर देन साइन विच में आई आहे त 5 असां पुछूं था त छा 5 ग्रेटर देन आहे 10 जे या A ग्रेटर देन आहे B जे, त ज़ाहिर आहे हुनजो रिज़ल्ट फॉल्स आहे जेको RES में स्टोर थियो। ऐं जॾहिं RES खे असां प्रिंट कराईंदासीं त असां वटि फॉल्स रिज़ल्ट प्रिंट थींदो। अगरि असां ॾिसणु चाहियूं त RES जी डेटा टाइप छा आहे, त असां प्रिंट कंदासीं प्रिंट टाइप RES। त RES जी डेटा टाइप बि असांखे ॿुधाईंदो। जीअं रन कंदासीं त हिन ॿुधायो त RES जी डेटा टाइप या क्लास जेको आहे उहो बूलियन आहे। बूलियन डेटा टाइप में असां जेको आहे सो ट्रू ऐं फॉल्स वैल्यू रखी सघंदा। अच्छा, जेकॾहिं असां इन साॻी जॻह ते A जी वैल्यू 15 था रखूं त हाणे A जी वैल्यू 15 आहे, B जी वैल्यू 10 आहे, त इहो साॻियो ई ग्रेटर देन ऑपरेटर चेक कंदो A ग्रेटर देन B यानी 15 ग्रेटर देन 10। त हिन केस में असांजो रिज़ल्ट ट्रू ईंदो, छो त 15 इज़ ग्रेटर देन 10 या A इज़ ग्रेटर देन B। हाणे जॾहिं असां रिज़ल्ट ॾिसणु चाहियूं ऐं रन कंदासीं त तव्हां ॾिठो त असांजो रिज़ल्ट ट्रू आयो आहे, छो त 15 इज़ ग्रेटर देन 10।
इन साॻे ई ग्रेटर देन जो ॿियो जेको फॉर्म आहे उहो आहे ग्रेटर देन आर इक्वल टू। हाणे जेकॾहिं असां ग्रेटर देन ऐं इक्वल टू खे चेक था करणु चाहियूं त लेट्स से असां बी जी वैल्यू 4 था करे छॾियूं ऐं बी जी वैल्यू बि 15 ई था रखूं, त इन केस में ए जी वैल्यू बि 15 आहे, बी जी वैल्यू बि 15 आहे। ऐं जॾहिं हीउ चेक कंदो ग्रेटर देन आर इक्वल टू, त छा चेक कंदो ए ग्रेटर देन आर इक्वल टू बी, यानी पहिरें फेज़ में हीउ चेक कंदो त आया ए जी वैल्यू ग्रेटर देन आहे बी जे, यानी 15 ग्रेटर देन आहे 15 जे। त जॾहिं 15 ग्रेटर देन न आहे 15 जे, यानी हिन खे फॉल्स मिलंदो त ए ग्रेटर देन बी। इहो जॾहिं फॉल्स मिलंदो त ॿिए फेज़ में ही इक्वलिटी बि चेक कंदो, यानी पोइ ही चेक कंदो त आया ए इक्वल आहे बी जे। जॾहिं ए इज़ नॉट ग्रेटर देन बी त पोइ ही चेक कंदो त ए इक्वल आहे बी जे। त इन केस में ॿी सूरत में हिन खे रिज़ल्ट ट्रू मिलंदो, छो त 15 इक्वल आहे 15 जे, सो ए इज़ इक्वल टू बी। सो हाणे बि जेकॾहिं असां हिनखे रन कंदासीं त असांजो साॻियो ई रिज़ल्ट ट्रू ई मिलंदो। अहिड़े ई तरीक़े सां असां वटि ॿियो जेको ऑपरेटर आहे उहो लेस देन आहे। ऐं जेकॾहिं असां चेक कयूं त ए लेस देन बी, 15 लेस देन 15, त इन जो रिज़ल्ट बि फॉल्स ईंदो। जेकॾहिं असां रन था कयूं त असांखे रिज़ल्ट मिलियो फॉल्स। ॿी सूरत में इफ़ ए इज़ नॉट लेस देन बी, यानी जेकॾहिं फॉल्स थो अचे ए लेस देन बी जे, त इते ई असां लेस देन आर इक्वल टू खे चेक कयूं त पहिरें फेज़ में हिन खे ए लेस देन बी फॉल्स मिलियो, त पोइ हू इक्वलिटी लाइ चेक कंदो। ऐं जॾहिं इक्वलिटी लाइ चेक कंदो त ए ऐं बी ॿिन्ही जी वैल्यू 15 आहे, त उनखे ए इक्वल टू बी वारी वैल्यू ट्रू मिलंदी। जीअं ई रन कंदासीं त हिन केस में असांखे ट्रू रिज़ल्ट मिलियो। उन खां बाद में असां चेक था कयूं इक्वलिटी ऑपरेटर खे। इक्वलिटी ऑपरेटर जेको आहे उहो 2 टाइम्स इक्वल साइन ॾेई करे असां चेक कंदा आहियूं। त हीउ 2 टाइम्स इक्वल साइन जेको आहे इहो इक्वलिटी खे चेक कंदो आहे। जेकॾहिं असां इक्वल साइन हिकु दफ़ो लिखंदासीं त इहो वरी असाइनमेंट ऑपरेटर थी ईंदो। ऐं असाइनमेंट ऑपरेटर जो कमु छा हूंदो आहे त राइट हैंड साइड खां वैल्यू खणी करे लेफ्ट हैंड साइड वारे वेरिएबल खे स्टोर कंदो आहे या उनखे ॾेई छॾींदो आहे। हिन केस में ए इक्वल टू बी था चेक कयूं, ऐं जेको रिज़ल्ट अचे ट्रू या फॉल्स जेको बि रिज़ल्ट अचे उहो RES में स्टोर थिए। त ए जी वैल्यू बि 15 आहे, बी जी वैल्यू बि 15 आहे, सो 15 इज़ इक्वल टू 15। त रेस में रिज़ल्ट में जेको स्टोर थींदो उहो ट्रू थींदो। जॾहिं प्रिंट कराईंदासीं RES खे त ट्रू प्रिंट थींदो, ऐं जॾहिं असां उनजी टाइप प्रिंट कराईंदासीं त उहा बि बुलियन प्रिंट थींदी। हीउ रिज़ल्ट साॻियो ई रहंदो, हीउ ट्रू ई प्रिंट थियो। इन इक्वलिटी जो ॿियो हिकिड़ो फॉर्म आहे जेको नॉट इक्वलिटी दोहराईंदो आहे। ऐं नॉट इक्वलिटी खे असां लिखंदा आहियूं साइन ऑफ एक्सक्लेमेशन ऐं इक्वल साइन सां। सो हाणे ही ए ऐं बी खे कंपेयर थो करे पर नॉट इक्वलिटी ऑपरेटर जे ज़रिए, यानी हू इहो थो चेक करे त ए इज़ नॉट इक्वल टू बी, त इन जो रिज़ल्ट फॉल्स अचणु खपे, छो त ए ऐं बी ॿिन्ही जी वैल्यू 15 आहे जेका इक्वल आहे। त जॾहिं असां चऊं था त ए इज़ नॉट इक्वल टू बी त इहो फॉल्स ईंदो। ऐं RES में फॉल्स स्टोर थींदो। जॾहिं RES खे प्रिंट कराईंदासीं त फॉल्स प्रिंट थींदो, ऐं जॾहिं हुनजी डेटा टाइप प्रिंट कराईंदासीं त उहा बुलियन प्रिंट थींदी। हाणे तव्हां ॾिठो त ए इज़ नॉट इक्वल टू बी जेको आहे उहो फॉल्स आहे, छो त ए इज़ इक्वल टू बी, ए जी ऐं बी जी ॿिन्ही जी वैल्यू 15 आहे। इन खां अलावा स्टूडेंट्स ही जेके नॉट इक्वल टू वारा ऑपरेटर्स आहिनि या लेस देन इक्वल टू ग्रेटर देन इक्वल टू ऑपरेटर, इहे मिलाए करे लिखण सां ई सही रिज़ल्ट ॾींदा। जेकॾहिं असां स्पेस था ॾेई छॾियूं साइन ऑफ एक्सक्लेमेशन ऐं इक्वल साइन जे विच में, त हिन केस में असांजी साइंटेक्स एरर ईंदी।
जेकॾहिं असां हिनखे रन कयूं त हू ॿुधाए थो दिस इज़ इनवैलिड साइंटेक्स, यानी नॉट इक्वल टू जी सूरत में साइन ऑफ एक्सक्लेमेशन ऐं इक्वल साइन जे विच में स्पेस नथा ॾेई सघूं, इनखे मिलाए करे लिखंदासीं तॾहिं ही असांजी सही साइंटेक्स थींदी। ऐं जॾहिं रन कंदासीं त हीअ असांखे साॻियो ई रिज़ल्ट ईंदो। सो स्टूडेंट्स, अॼु पाण कंपैरिज़न ऑपरेटर्स पढ़ियासीं। त उहे छहनि क़िस्मनि जा कंपैरिज़न ऑपरेटर्स आहिनि: ग्रेटर देन इक्वल टू, लेस देन इक्वल टू ऐं नॉट इक्वल टू। ऐं कंपैरिज़न ऑपरेटर्स हमेशह ॿिनि वैल्यूज़ खे कंपेयर करण या भेट करण जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि। कंपैरिज़न ऑपरेटर्स हमेशह रिज़ल्ट या त ट्रू में ॾींदा या फॉल्स में ॾींदा, जेको हिकु बूलियन डेटा टाइप जो रिज़ल्ट हूंदो। So student, that's all for today. In next class, we'll be learning some more types of operators. Thank you.